जान डरे। काबर कि तोला 10 साल हो गे लाए ला। अइसे? एको झन लोग लइका नइ आथे कि घर के आ। अउ ये शंकर भगवान के जटाधारी हमन ह सावन के महीना में बइठे हन। 10 साल। बाबा, कइसे समझदार हे बाबा? मैं कइसे नइ जानहूँ? अंतर्यामी। अरे आशीर्वाद ले ले वो, आशीर्वाद ले ले वो, मैं पुरखा वाले बाबा आंव। आशीर्वाद ले ले वो, मैं पिचका वाले बाबा आंव। का खास गुरुजी, मार महकत हे। अबे, मंत्र ज्ञान नइ बोले जाय बेटा, शांत रह। त आवाज कइसे आइस केती ले, नीचे डहर ले? त तोला का आँखी डहर ले लगत हे? आवाज तो नीचे से आही बे। त बिन घाटा के गरजत हे। अब रुक तो बे, आधा हो हे। गुरुजी, ओए! लगथे मोर आँखी फड़कत हे, ग्राहक आने वाला हे। आन दे बेटा, सावन में तभे दोनों झन के खर्चा पानी मिलही रे, जल्दी से जाबो। पाँव लगत हँव गुरुजी, बैगा महाराज। आ, छू ले, छू ले, कमर ले नीचे ले। गोड़ लगा, गोड़ लगा। खुशी रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रह बेटा। सुन ना, ये सावन चलत हे तब ले ना सुने हन, एकर पूरा गांव में चर्चा हे, शोर हे, अच्छा हे कथे, थोड़ा देखवा उखवा लेथन ना। बोल, बोल बैगा। थोड़ा आए न ओतका दूर ले, त कम से कम ओहू ल देखवा लेथन। पलागी कर लो, पलागी कर लो। सुतो। पाँव पर लो, आ जाओ, आ जाओ। खड़े खड़े पाँव परथे गुरुजी। त बैगा महाराज, ओए! बाबा, हाँ। तोला अब हम सबे नाम लेबो। हाँ। काबर त भगवान असन हमन ला मिल गए। हाँ, हाँ। अब चलत हन सावन म, दे दे, देख ना पूरा। अच्छा। बोल बम के जग चलत वो सब चीज बेकार हे बेटा, दुनिया भर ला बोले के जरूरत नहीं। मैं टूरी के सिर्फ चेहरा देख के जान डरे हँव। जान डरे? काबर कि तोला 10 साल हो गे लाए ला। अइसे? एको झन लोग लइका नइ आथे कि ते धर के आ। अउ ये शंकर भगवान के जटाधारी हमन ह सावन के महीना में बइठे हन। 10 साल। बाबा, कइसे समझदार हे बाबा? मैं कइसे नइ जानहूँ? अरे दादा, 10 साल होए डउका घर आए, एको झन लोग लइका नइ होत हस। तभे ते एकर दौड़त दौड़त आत हस। तोर ना एक संग नौ झन बच्चा ही बेटा। कतका खुशी हो गे। एक के संग हाँ। नौ झन। 9 महीना। अब एमे तो लिखा हे बेटा, तेला मैं कइसे तो रोक तो नइ सकँव। हाँ, ले बाबा, हमन जावत हन। हाँ। अब तुम्हर आशीर्वाद लग गे, अब प्रसाद उरसाद लेवत हन। कुछु नइ लगे। अउ खर्चा पानी थोड़े देहे ल पड़ही। नहीं, दे लेबे त ले ले, मैं दे देथँव। नहीं का, नहीं लगे। अरे, नहीं लगे। खर्चा पानी हल्का से दे दूँ ना। हाँ, हाँ, हमू मन कहा गनियारी में अब टाइम हो गे जाए के। हाँ, हाँ, हाँ। समझ गया हूँ। हाँ, हाँ, वो बाईपास के बिल्कुल बगल से गली गे हे तेमे। हाँ, हाँ। काबर ज्यादा पानी बादर गिर जाथे नहीं, हाँ। त मौसम बनाए बर गोड़ हाथ चिखला उखला हो जाथे। ले चल, ठीक हे, ठीक हे। बाबा, बेटा, देख तो बाबा, एकर के सांप के चुंदी ल खुंद डरे बाबा। खुंद डरे हे? सांप के चुंदी ला। एक हम मरे बर झपाए बर गे रिहिसे निपोर के। कहीं जाने कल बारी लुवत रहिसे। कांदी लुवत रहिसे? हाँ। अउ सांप के चुंदी ल खुंद डरे। खुंद डरिसे। ए बाबू, हाँ, ए गुरुजी। चेला बेटा। गुरुजी। टमाड़ के देखो कदे कर ले छुए रहिस ते सांप। आज्ञा के पालन करत हँव गुरुजी। बिल्कुल छू के देखो कदे कर हाथ के का के सांप के चुंदी ल खुंदिस किथे। एक देखावव। देखा दे। गुरुजी। ओए। बने सुग्घर कुंवर कुंवर लगत हे गुरुजी। बिल्कुल। देखव गुरुजी। देख ले, टमाड़ के छू के देख ले। ए कन्या, ए सांप के चुंदी ला एमा खुंदे रहे, धुन एमा खुंदे रहे हो? बोलो, बोलो बेटा। बोलो। मैं ह दईच म खुंदे रहे। ए लगथे टूरी फंटी मारत हे गुरुजी। कइसे? अरे चुंदी के सांप ला एमा खुंदे किथे। हाँ। अउ सांप ला कामा खुंदथे? गोड़ मा खुंदथे। कस रे कन्या, त एखर भार रेंगथस कि ओखर भार रेंगथस वो? का हे ना गुरुजी, मैं कांदी लुवत रहेंव ना। हाँ, हाँ। त कांदी लुवत रहेंव ना, त अई मैं के घोहाइस हे, त झपा के मैं ई छातेच ल पर गेंव। त एमा सांप के चुंदी खुंदाइस हो? हाँ। बड़ा सालन कर बाबा, अब तैं बचा ले बाबा, एला। बाबा, जिंदगी के मोर सवाल हे बाबा, तोर चरणों में। मोर एको झन लइका नहीं होय बाबा। नहीं, नहीं, लइका नहीं होय। नहीं होय। अरे, चिंता मत कर। बाबा। अरे, रा, रा, चुप तो बे। लइका नहीं हे, एको झन लइका नहीं हे, चुप तो बे। लइका नहीं हे? नहीं हे बाबा। मैं खाली बैठे हूँ, टेंशन मत लेना। बाबा। अरे, रुक तो। शांत रह बेटा, शांत रह, सबके इलाज पानी हो जाही। चेला। यस। टमार के छू के देख लो। ए कन्या, इधर आ। अरे सामने बइठ ना वो। ए बेटा, हाथ छुअत ले ते आँखी मूंदे रह, आँखी मूंदे रह ना। वइसन में ना डउका के नजर पड़थे ना, तो काम नइ करे। आँखी मूंदे रह, छू ले, छू ले। आँखी मूंद ला बाबा। ते आँखी मूंद ना रे निपोर के। ले छू ले। ए सुन ना वो, तोर बच्चा नइ होवत हे ना, के साल होगे शादी होय कन्या? हमन ला 5 साल हो गे हे। गुरुजी, ओए। 5 साल हो गे, एको झी लइका नइ होय हे। त लइका के झन चाही, तेला पूछ ना बे। रह ना, देखत हँव एखर नारी ला। नारी ल देख ले। गुरुजी, ओए। एमा तो अजीब अजीब देखावत गुरुजी। का का देखात हे रे? अजीब अजीब। अजीब कइसे रे? एमा ना 9 महीना के अकेठा पांच ठी जरौंधा लइका देखावत हे। वाह, पांच झन होही? पांच झो। ले ना, थोड़ा घाल ले ना यार, बन जाही ना। अइसे? हाँ, बोल दे, बोल दे, तिही बोल दे। ए कन्या। हाँ बाबा। बहुत खुशी के बात हे। काय बाबा? अति उत्तम। काम बहुत जल्द सफल होने वाला हे। हमर गुरु हे ना, मुसलेड़ी जड़ी देही, 9 महीना के पांच झो लइका एक्के घा म होही। ये तो खुशी की बात है जी। गुरुजी बता, बता, बता। पांच झन, पांच झन, पांच झन। तो जय हो बाबा। बाबा, जय हो तो। जय हो बाबा। बोले टमार के पढ़ लो, टमार, टमार। बाबा। खुश रहो, मस्त रहो। जाओ, जाओ, जाओ। बाबा का आशीर्वाद है, चल। जाओ, जाओ। गुरुजी। ओए। माँ कसम। आय? कन्या आ रहिस ना। हाँ, हाँ। का स्पेशल झकास। चुप ना बे, धीर लगा के हिसाब हो जाही। चल राजू। हाँ। ये कहाँ ढोंगी आए मन? अही बाबा, ये जना पूरा गाँव ला लूटत हवय। पूरा गाँव ला लूटे, का पैसा लूटे? ये चल, चल, भाग रे। मांग, मांग के। भाग रे, भाग रे।